मुंगेली म पुलिस पेट्रोलिंग पार्टी के मुस्तैदी से एटीएम चोरी करने वाला आरोपी मन गिरफ्तार। औजार से एटीएम तोड़े के बाद नोट निकाले के रिहिस पूरा तैयारी। मुंगेली पुलिस ह जरहागांव पेट्रोलिंग यूनिट के मदद से एटीएम ल लूटे से बचाए में सफल हो गिस। बीती रात गश्त के दौरान पेट्रोलिंग में जउन वाहन तैनात रिहिस हे, ओमन मन के नजर देर रात एक एटीएम लूटे के इरादा से पहुंचे आरोपी मन ऊपर पड़िस। जैसे ही आरोपी मन एटीएम के पूरा चेसिस ला खोल के बाहर निकाले के प्रयास में सफल हो गए रहिन और में एटीएम के अंदर रखे नोट के भीतर ओमन मन के जब नजर गिस, वही मौका में पेट्रोलिंग पार्टी के पुलिस के जवान मन पहुंच के तत्काल आरोपी मन ला पकड़ लीन। कुछ आरोपी मन भागे के प्रयास भी करिन, लेकिन ओमन ला दौड़ा के पकड़े में पुलिस के जवान मन सफल हो गिन। यदि एमे थोड़े से भी देर होतिस तो एटीएम में रखे लाखों रुपए लेकर के आरोपी मन फरार हो सकत रहिन हे। ओमन मन हथौड़ा, औजार और रॉड से एटीएम के पूरा बॉक्स ला तोड़े में सफल हो गए रहिन। पुलिस के पेट्रोलिंग दल में शामिल अधीक्षक पंकज पटेल के जरिए जानकारी दे गए है कि एटीएम चोरी करने वाला ये गिरोह एक पेशेवर गिरोह है, जो पहले भी अलग-अलग गांव शहर में कतकोन एटीएम ला तोड़ के ओमे रखे लाखों करोड़ों रुपए निकाल के फरार हो चुके हैं। एखर जरिए ग्रामीण क्षेत्र के एटीएम में अब एमन के नजर पड़त हे, जहां आमतौर पे सुरक्षा के इंतजाम महानगर के तुलना में कुछ कम रथे। ऐसे ही जरहागांव के बस स्टैंड में मुख्य मार्ग स्थित इंडियन बैंक के एटीएम में आरोपी मन चोरी के इरादा से पहुंचे रहिन, लेकिन पेट्रोलिंग दल के जवान मन के तत्पर कार्रवाई के जरिए एटीएम में रखे नोट ला बचाए में पुलिस के जवान मन सफल हो गए। पुलिसिंग में रात्रि गश्त बहुत महत्वपूर्ण होता है। जिले में प्रत्येक थाने में प्रतिदिन रात्रि गश्त निकाला जाता है। इसी क्रम में कल जरहागांव थाना में पेट्रोलिंग पार्टी रात्रि गश्त पार्टी घूम रही थी। उसी समय एक संदिग्ध व्यक्ति एटीएम से भागता हुआ दिखा। तत्काल उसे पीछा कर उसे गिरफ्तार किया गया। पूछताछ किया गया तो उसने बताया कि यहाँ पे पास में इंडिया वन का एटीएम था, जहाँ पे पुलिस द्वारा गया गया तो पता चला कि वहाँ तोड़फोड़ है एटीएम में। उसमें काफ़ी उसने प्रयास किया, पेचकस हथौड़े की मदद से एटीएम को तोड़ा गया, कैश को निकालने का प्रयास किया गया। उसमें लगभग 5 लाख के करीब कैश था, किंतु पुलिस के तत्काल पहुंच जाने से वो अपने इरादों में सफल नहीं हो पाया। और इसमें साथ में उसने सीसीटीवी कैमरा को भी अपना पहचान छुपाने के लिए तोड़ दिया था। फिलहाल आरोपी मन ला गिरफ्तार करके ओमन से पूछताछ करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।